जगदंबा, अज्ञानीन ज्ञान वताडो जेतालाल महाराज, समाजेर अन्नपूर्णा देवी सती सामकी माता, आजेरे कार्यक्रमेन जमे हे भाई अर भेनो, आज नवो अंगार, ये निमित्तेती बंजारा भजनेरो कार्यक्रम आपण आता उपस्थित किदे आणि सुंदर असे शब्दे माईती महाराज मंडळी, हमारे फतुसिंग महाराज, उकंडा महाराज, आजी काही परिसरे माईर महाराज आयविये, जे जे आपलाशी ठावे ते इतरास शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, असे माध्यमे माईती जे जे भगवंत वंदून बुद्धी देरोच, वो बुद्धीनुसार वो आपण आपण विचार व्यक्त किदे आणि ए गामेर कार्यकर्ता मंडळी आणि आता सुशिक्षित सुद्धा मंडळी आता आमेलेच। संत महात्मा के, बहुत संताची या महिमा, आले बहुताच्या कामा। असो गोकुळे सरीको गाम ई, हमी गाम दारव्हा तालुकार माई फक्त नामेती आर्णी परिसरेर माई सांभळत होतो, परंतु ये गामेन आयेरो अवसर मन ये बारीन मळो। आतेताणी आदरणीय बलायवाळ हमारे बद्री भिया आणि वंदरो सहकार्य मंडळी से नायक कारभारी सरपंच पटल्या सेन मारो प्रथम जय सेवालाल। आणि अबेताणी हमारे उखंडा महाराज, हमारे फतुसिंग महाराज आपण विचार व्यक्त किदे। ओवडा तो महाराज छेनी भा का दोई महाराज येती हलको महाराज छू म, ओवडा बुद्धिवान मनक्या छेनी म। मज पामरासी काय थोरपण, पायी चव्हाण पायी परी। कारण किडी वेन साकऱ्या खान चल जायेर छ राजू। वा वा। हाती वेन लकडा फोडेर छेनी। लकडा फोडेर छेनी। आता 6-7 दनेरो लाईट बंद र कचे गामे माई। वा वा। परंतु आज वजाळो हुयोच। हा वा। आणि ई वजाळो आजी रेई चाय। वा रे वा। कारण भगवानेन प्रार्थना छ आणि ये वजाळेर माई हमारा आयवाळ पिढी, आयवाळ तरुण, आयवाळ जवान, कधीतरी हमारी भेना, हमारी छोरी छारी शिकी चाय, हमार छचार शिकी चाय। आज वो काळेर गरज छ हमनेन। कारण भगवंतेन प्रार्थना करन, बेटे जे याडी बापेरो पाव दर्शन लेन, आजेरे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै गुरवे नमः। लंकावती महापुण्य भूमी पवित्र, तेथे नांदितो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, साष्टांग नमस्कार श्री गुरुदेव ज्ञानेश्वरासी। सेवालाल महाराज की, जेतालाल महाराज, दानशूर बामणलाल महाराज, बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, देवतुल्य वसंतराव नाईक, भारत माता की, बोल रे भाई सब संतन की, आज के आनंद की। तोन बलावो सगुणा मावे। तोन बलावो या बासरेवाळी मावे। अर्जी हमारी मर्जी तारी राय हो राय। वा मेरे भाई रे। ए सरस्वती मावे। वाह। तोन बलावो उमरीवाळी मावे। थोडो मांडू छू आशीर्वाद दानी राय हो। हे माउरेवाळी मावे। पागो पाडू छू आशीर्वाद दानी राय हो राय। हे माउरेवाळी मावे। हा, जगदंबा ज्वेलर्स दारव्हा ये भिया सामुती हमारे भजनेन। हा? जय किशन सहदेव, गोरेगाव, जगदंबा ज्वेलर्स दारव्हा कोनी? ए भिया सामती 101 रुपया मळे, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। सुंदर असे महाराज आयच राजू। अरे वा। ए गामेन अमृत पुरायवाळ छ। शाबास। फत्तू सिंग महाराज, हो। उकंडजी महाराज, अरे वा। नाके मुंडेम बी खूप आचेच। हा म्हणे। भयानक असे महाराज। भयानक महाराज। हा। एखादी डीजेवाळी बाई मन केवी तो तम होटो सरकन बेसजो। बेसजो। घर चली जाव मासी। घर चली जाव, ये वांद्रेवर छेंडी पड जाय तमे। हा। असे वाघ जन्मे ना। असे वाघ जन्म जाय। बरोबर। कारण यदा यदा धर्मस्य ग्लानि भवति भारता। निर्भवति भारता। जब जब होती है धर्म की हानि। भवानी। हम काई शिकारेचा, हम आयवाळी पिढी काई शिकाय सारू आयेचा, हम काई उपदेश करे सारू आयेचा। अरे हम काईतरी शिकान चले जावा। देमा गुरु को शिकजो। शिकावजो, शिको राज घडावजो। शिको राज घडावजो। वाह। अरे ये वांदरच कोनी शिकचे तो दुसरेन काई शिकाय? काई शिकाय? इंदुरोज घर पाणीम छे। तो लोकूर घर कना बांधिये? ये घर डुबायला आहे। राजू, हा। करण, तू क्या बलवान? तेरा समय बलवान। तेरा समय बलवान। वा रे वा। जेम तो, हा, हमार फतू सिंग महाराज खूबच आचो मनक्या छ। हा। पण वर मातो कराव कधीतरी ले जान। हा। कटिंग। कटिंग करो और मातेम जुवो खूब पडगीच। हा। एक एक लटान छो छो लिकच वरे। वा रे वा। किमी झटको मारतो हिंडच। हा। साहेब, झटको कोण मारच? बकरा। कना? हो, दसरा करच ना। काई बरोबर छ काई? हा नी? बकरान अंगाड्या। टिको लगा। पच? पाणी भरावच। हा, पच पुटे? पुटे पाणी दच महाराज। पाणी नाकच। हा। अन पाणी नाकन वन काई कच? बापू कच। बापू कच। हा। बापू केर बाद? चारी टांग पकडच, रपकेशी पटकत लो। हा। पच? पच काईच। हा? छरी लांब फाराम फाडच। आंगड्या मुंडेवाळीन पाणी परा। अन पच? लाडती ठलावच। करण केरो छु, मस्त आयचो, मस्त चले जावा। करण चार दिन की चांदनी, दिन रात है। सारे ठिकाणी रही जाएंगे। रहने की झूठी बात है। रहने की झूठी बात है। बात है। वाह। दिदने सारू आयचा। आयचा। काहीतरी आचो ज्ञान देतानी चले जावा। हा म्हणे। बरोबर छ? बरोबर। अटपट बाणी साधु की। फटकन लिखा न जाए। जो आदमी लिख लिया, उसकी खटपट भी मिट जाए। उसकी खटपट भी मिट जाए। अरे वाह। कारण जगद्गुरु सेवा भायान बलावा। हा बा। अन कार्यक्रमेन सुरुवात करा। सात समुद्रेर पर मलार छेनी। गोरमाटी सेवा भाया सवाई देव छेनी। असो महात्मा जन्मेन आयच। अरे वाह। जेरो वर्णन वेनी रे। हा बा। का केरो छु मा? अरे वाह। बाबा, हा। भाटारो नंगार घोराय वाळो भाया, सरसी घोरा बजाय वाळो। भाटारो नंगार बजाय वाळो भाया। हा। ए भाटारो नंगार बजाय वाळो भाया। ए भाटारो नंगार बजाय वाळो भाया। हा। हा, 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 भाटारो नंगार बजाय वाळो भाया। ए भाया, तोन प्रार्थना छ। तार कनती भजनेन सुरुवात करीच। का? ए गोरमाटीरो चालक छी। चालक, ए संगीतेरो मालक छी। ए संगीतेरो मालक छी। वा रे वा। कन प्रार्थना तोन छ। हा। सका भिकार जमाये देवा। हा। वा वा। ए खोया माई भजन बोलो मोती वाळो। ए मुये मर्दान बसाय वाळो। ओ भाटारो नगारा बजाय वाळो। हा, हा, ऊ सेवा भाया गोरमाटी माईती जन्म लीदो। पवित्र तो कुळ। पावन तो देश। तेथे हरीचे दास। जन्म घेती। पवित्र कुळ। पावन देश लागच। पावन देश लागच। वा रे वा। जना ओसो लाल। जन्मेन आवच बा। वर सारू महाराज लोकुर याडी बापेर पेरणी आच आवच राजू। अच्छा। पेरणी। हा म्हणे। हा। वा वा। जेर याडी बापेर पेरणी आच छ। वर बियाणा सुपर। वर बेटा सभापती। हा। वर बेटा सरपंच। सरपंच पटल्या। हा। वा, आमदार, खासदार, वकील, जज पैदा आवच। केर कनती? पेरणी कनती। पेरणी कनती। तमार तिन्ही पेरणी फिसक मेली, हम काई करा? केर पेरणी फिसक मेलीच? तिन्ही आउट छो तम, फटाम तो भागे। कोण कोण टोपायच फटाम? तू काई छी वस। चालू विषय पर करतानी माननीय बुद्धि भाऊ राठोड, रेवाळ खोपडी, ये भियासामती भजनेबद्दल 501 रुपया दिले गेले। धन्यवाद। चालू विषय सुरू। का केरो छु म? बरे। पेरणी, हा। पेरणी नाईक साहेबेर। सेवा भाया। जेतालाल महाराजेर। महाराजेर। रामराव बापूर। तुका भाया नाईक साहेबेर। कस पेरणी हुई? भयानक अस पेरणी महाराज। हा। तो देश छेनी मेटो छ। हा। बरे। कारण मुरगे जको उरगे। उरगे। मुरगो सेवा भाया। वर मंदिर। वर मंदिर। जयंती। जयवंती। स्थिती। मरगी। रामराव बापू मुरगो। और भंडारा। नाईक साहेब मुरगो। हा, और जयंती भंडारा। लोकमान्य तिलक मुरगो। जगेन पुतळा छ। महात्मा गांधी। मुरगो, नोटेम फोटो छ। छत्रपती शिवाजी महाराज। मुरगो, चौकेम पुतळा छ। चौकेम पुतळा छ। वा। मुर जाव रे। हा म्हणे। कतीतरी मुरो रे। वा, वा, वा। हा। आबाल हम जेवण किदे राजू। शाबास। चावल खादे, हा बा। बुंदी खादे, हा रे। चपाती खादे, वा, वा। भाजी खादे। हा म्हणे। मुरगी। मुरगे, मुरगे। मुरगे, मुरगे। हा। हव। वा रे वा। मुरगे। मुरगे जेर मंदिर छ बा। मुरगे जेर मंदिर छ। मंदिर बाला। हा। काई जेवण करतो? हा। ये मशीनेमा। हा। चावल मुरजा। चावल मुरजा। मुरजाव। दाळई मुरज। दाळई मुरज। हा। हा। आचार्य गडी गवई मुरजा। वई मुरजाव। फरफऱ्या गवई मुरजा। वई मुरजाव। दिलो कसोज मुरे। दिलो कुणस? मनज मालम। दिलो कुणस पच? दिलो कसोज मुरे। कुणस? भेजरा छोडकान मरचार बीजा। देखे रे तो चाल प्रभाती सारी जाव। खरं मुरजाव रे। वा। मुरेर सर्व आयचो रे। मुरेर सर्वची मळच। हा, मनोज राठोड तिवरंग आहे भियासामती 101 रुपया मळे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। मुरे सर्व आयचो। हा। मुरगे जेर मंदिर। मंदिर छ। मुरगे जेर। कलस। अरे रामराव महाराज राख खागे। खागे महाराज। नाईक साहेब राख खागे। झल्ले गे, धूळ झल्ले गेलो। हा। वा, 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 वा। राखच खरार बी। हा, तो वसे कार्य करो। वसो कार्य करो। वा। हा। हा, बरे। वा। अन हम जर मरगे राजू। वा, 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 वा। तमार मट्टी कोई कोनी आ। काई, काई वेगो छ हमेन? तम आतच असे छ तो तमार तांडेम कसे दियो? खरोच को। बेना हम काई कर रे छा? लोकुर गामे नाम आती आरे रावी तमार घर कसे छोटा। ए राजू, वो वात छेनी। हा। दिसते तसं नसते। म्हणून जग फसते। म्हणून जग फसते। फसते। वा। हाव, कारण येर सारू, हा। सीख लेली आई। घरा दाराला पुढे ने। जेर याडी बापेर वळण आचो छ। आचो, बेटी बेटा आचे। वर बेटी बेटा आचे। वा, वा, वा। जेर पेरणी फिसक मेली छ। फिसक मेली महाराज, वर बियाणा किमी भडके चलता। हा। बरोबर छ। वा, वा। कारण का केरो छु म? हा। बाबा, हा। क्षणोक्षणी हाची करावा। विचार। तरावया पार। हो, सिंधू। हा, सुरेश राठोड पोलीस भिया, रेवाळ कल्याण येनुर सम 201 रुपया सप्रेम भेट मळे, धन्यवाद। कारण पेरणी आच करल रे भिया, हा, हा। जिंदगी मिली सोने की, बार बार नहीं आने की। बार बार नहीं है आने की। ई जलम पुन्हा छेनी रे। हा, हा। ये जलमेरो विचार कर। कर ले रे। कारण का केरो छु म? बरे। नाशिवंत देह। सकळ। आयुष्य खातो काळ। सावधान। सावधान। बरे, बरे। राजू, हा। ई आंगळी कसेन छ? हा। ई आंगळी। चपटी आंगळी। कसेन बाबा? मास्तरे बता दिले लगी सुट्टी होती। ई आंगळी। साधु संते टिको लगा। ई आंगळी। दांत घसे। ई आंगळी। कड़क लगावणी। ई अंगुठा। अंगूठा तो मालूम छे। काई? लाडकी बहिणी वाल्यान पूछणी बे, अंगूठा कसेन छ? लाडकी बहिणी योजना। हा। अंगूठा सगळ्यान देस बाळा। हा? बच काय? बेन, भगवान हातेती आंगी मनगट न घडा साहेब, हा। तो बाटी कु खावते। एकेमेकेन खरार पाळी। हा। भगवान सांदा जगेर जात जोडो। देख नी राजू। स्प्रिंग पट्टा नाही ना भाई। स्प्रिंग पट्टा लगाय। वा, वा। थाळीम बाटी पडगी। आंगळी केंद्रीय सरकार। हा। बेन, ये थुटकान तो देखो कतरी जाग नवायस। बाप रे। नवगो। नवगो। आवगो। आवगो तो सो काई JCB खोरा नवरो जो ना भाई। भगवान। मुंडो कोण? हा, मुंडो आपलो पीछे बाळा पेटी। हा, दात म्हणजे सरपंच। दात म्हणजे सरपंच। जीभ म्हणजे SP। जीभ म्हणजे SP। पेट म्हणजे ग्रामपंचायत फंड। संपूर्ण सदस्य आमचं ना। अन पेट काई कच? फंड कच, देख रे बा। देख रे बा। प्रभातीर। प्रभातीर। कुकडो बांग दवत्तानी तार फंडेर गॅरंटी लूचू। हा, कुकडो बांग देना को। हा। मंदिरे पर घंटा वाजगो। हा। वो घंटा हमको तो ठीक छी। ये तो टोटल सदस्य गोदरी बेगे बेजे आपणे लेणा देणा छे। कारण का केरो छु, मात्रा सुंदर जन्म मळो छ। येन काहीतरी कामी लगाल रे। हा, म्हणे। पुन्हा मळेनी रे मनख्या। हा, हा। कारण संत को, मज मानुष द्या। मज मानुष द्या। हा, हा, भीक मागता। प्रभू दिसला। मनक्या मनक्यारो काळ। मनक्या मनक्यारो सकाळ महाराज। मनक्या मनक्यारो सकाळ। वा, वा। बरोबर छ। हा। तमारे तांडेर माई तीन मूर्ती आई छ। आई छ। आव। ब्रह्मा विष्णू महेश। हा म्हणे? ब्रह्मा कोण छ माहिती? ब्रह्मा विष्णू महेश। ब्रह्मा कोण छ तिन्ही माहिती? हा? ब्रह्मा। ब्रह्मादेव हाल कोणच कस तूच छी। ब्रह्मादेव नानक्यारच, हाईट। महादेव कोण छ? महादेव मुकंडा महाराज। कती राख लगाव छु। समजा भूमी नाही रचनी। उठो बापू, राख लेना है की टाटे राखच। काय बच्यो मा, हवे कुतो पत्तम बच्यो। कारण केरो छु। नाक किम जारी, मुंडा किम जारे। काय करा बरं? काई पडपुडा नामेलो छी काई तू? वतीच कतो, अंगाऱ्याम तारीख मतल। तो घुसावच नाही धराय। करन केरो छू म। हा। प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा. खोल कवाडी, मन मारो कोनी दवाडी रे। हा, हा। ए खोल कवाडी, मन मारो कोनी दवाडी रे। खोल कवाडी, मन मारो कोनी दवाडी। हा, खोल कवाडी। मन मळरो कोनी नावाडी। कारण समाजेर वात वता, समाजेर विचार वता, समाज कत बचे ई वात वता। अरे बाबा रे, हम रस्ता रोको आंदोलन आवडा भलो किदे छा। आओ, आवडा भला हम मेहनत कर मेले छा। आवडा भलो हमें समाजे सारू झिजा मेले छा। कधीतरी हमारो वात कामी पडी चाय। कारण खोल कवाडी, मन मळरो कोनी नावाडी। पण ये गामेर माई नवो नवो आयो छू बा, तमारो गामच खूब आचो छ। 50 टक्का मारो पेट तो ये तांडेन देखन भरागो। का राजू? नंबर 1 तांडो राजू भिया। हा। अरे गोकुळ फिको गोकुळ। हा। आतेर जवान छ चार। एक नंबर छ। आबाल वो दकाने कनती आई छू म। एक छोरा 25 रुपया वालो इमल ले मेलो। अन वो तमाकू नाकन हानू हानू घोळरो। वो तेन म चलो आऊं। अन वो तेती वोर आंगेती वोर बाप आवगो। वोर बापेन देखन हानू मुठीम वाळन खिसेम गोक लिदो बा। म छोरान को, बेटा तार पगू पडू छू बा। बापेर मर्यादो रखाडेलो पेलो बेटा। आजेर कालेर सेवा भायाची मको। नेमकाच वोर बाप आंग गो। छोरा बोला, ए महाराज, कतेर छी कलाग तू? मको आसोलार। म्हणजे? येर माईती मार बाप आधी मन खाले जेती गोको छू कला। करन केरो छू म, खोल कवाडी। मन मळरो कोनी नावाडी। मन मळरो कोनी नावाडी। शोभाबाई वसंत राठोड, शिक्षक, इंगलवाडी, हमारे भेने सामुती 101 रुपया मळे, धन्यवाद। धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात। खोल कवाडी, मन मारो कोनी नावाडी। खोल कवाडी, मन मारो। तम शिको दुसरेन शिकाओ। अंधारे माईती बाजारे मा ले जाओ। लागी बेडी, मन मारो कोनी दा। ए खोल कवाडी, मन। हा, असो गामच देखो कोनी रे। काई पिपरी तांडोच। अरे 40 वर्ष वेगा दारू बंद छ कच। हा। कोण, कोण? दारू बंद तंटामुक्ती तांडो। हा, म्हणजे छिट्टा छे आता। दारू छिट्टा मळेनी राजू। दारू वाळो पामणा काय म्हणजे मी? हा? दारू वाळो? पामणा सुद्धा आहे ते। काई तांडोच भाई? भयानक तांडो मारा। भयानक तांडो। तांडो आचोच। हा? आचोच केस। म्हणजे? हिशोबेती देस मको। म आचोच केवाळो छू भा। हा, रातभर आचोच कमो। म्हणजे, म्हणजे, म्हणजे? आचे आचे जो। हा? सात आठ पोट्या भले ते मन होता। काई केरते? काई केरे ते? आचे आचे हीच गजो। हा। नहीं तो हागे करन महाराज कला हाथेती बटाय लगावच गजो। हे, वसो गाम छे छा। हा। अब साहेब मिनार माई म 17-18 गाम फरू छू भा। वाह। पण मार लट्टान धको छे छा। छेनी। हे? हे? लट्टान धको छेनी। छेनी, छेनी। अतरा देश इंडिया। अतरा देश इंडिया है। वाह, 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 वाह। हा। माते लट्टा छे उतरा। अरे पुन्हा मुंबई, हा। चेन्नई ताणू भजन वेगो। वेगो, वेगो। हा। आगे हप्ता मा पाकिस्तान जा रे छा। वत कशेन? चेन्नई कशेन गो तो? भजनेन रे। हा। हा। मिनार माईती 17-18 गाम फरू छू भाऊ। बरोबर। अनिल महाराज। पाच आंगळी छे। पाच आंगळी मालम छेनी साहेब। छेनी, छेनी। हे। आज गामे तेरो शब्द कोई। तेरो शब्द कोई बोले कोनी। अतरा गाम हिंडे। अतरा गाम हिंडे। हा, कालरन धको छे। कालरन धको छेनी। पाच आंगळी कोई लगाय। पाच आंगळी कोई लगाय कोनी। आगे मिना हमेन कर्नाटकेन झडपे आम्ही हम केनी के कोनी। अबे केना कुठे? झडपायचा को कसकलो। काई राजू, ई वात छे काई रे? छेनी। करन खोल कवाडी। मन मळरो कोनी नावाडी। ए समाजेन कधीतरी नावाडी मळी चाय। हा। आजेर गरज विषय तो आंग सुरुवात करेल बाळ छा। वाह। पण मारो समाज कधीतरी अंधारेम छा। अच्छा, वजाळे माई आई चाय। ई समाज वजाळे माई चाय। वाह, येर सारू तयारी करू लागला। अन येर सारू तीन महाराज आता आयच। आयच। वाह। बरोबर छ। हाव। तीन काकडी आई तमार गामेम। तीन। तीन। तीन काकडी। तीन काकडी तीन प्रकारेर छ। अच्छा, अच्छा, अच्छा। पेल काकडी कुणस? पेल काकडी महाराज मीठ दाग। मीठ दाग। हा, आता जर पाकी होतो, दारवाम गंधावस। हा? दारवाम। हा, पेल। दुसर? दुसर काकडी। माईती मीठ रच न बारती कडी रच। तिसर? तिसर काकडी बारती कडी न माईती कडी, वन चिपरी कस। कधी का? हा। करन केरो छू, पाक जाहीर वे, वाह। पिकलिया शेंडे। कडूपणा केले। तैसे आम्हा केले। पांडुरंगा। हा? हा, सुषमाताई खुशाल राठोड, यवतमाळ, भेने सामुती 101 रुपया मळे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। खोल कवाडी। मन मळरो कोनी ना वाडी। मन मळरो कोनी ना वाडी। कारण पारब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज, हा, ए समाजेन वाट वतागोच रे। शाबास। ओरे पाऊले पाऊल देन चाला। समाज चाली। काई बोलरे छा हम? हा। अरे तम बोले जको वदन वो बोले। बोले। 300 वर्ष रांग सेवा भाया को। हो। रपिया कटोरो। पाणी बग जाए। बळदरो सिंग। सोनो वे जाए। मायन बेटा। घाणी वे जाए। देश तलगाणियान। लाग जाए लोडी, सासूरी बात सांभळ कोनी बोडी। पण आतेरी सासू बडी खूबच आची छ कच राजू। मामा, एक नंबर छे। वो तो एक डोकरी केरती बेटा। एर कामच छे। सासू बोडी मा बेटी नाई रेच कचा। मा बेटी नाई। बेटा इद्रवाणी एकेमेकेर माते जुवा देखच कचा। हा? आडत नाही आडत, हा। बापरे। हा। खूप आची छे। वा, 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 वा। सासरा थाळी थाळी लगा सासू बोडी बाटी खावच कचा। सासू बोडी थाळी थाळी लगान बाटी खावच। मने मावके तो थाळी लात घालतच। हट। आता छे रे, आता। आता छे रे, आता आची छ बे राजू। हा। बरोबर छे। गामा जाचो। गामा जाचो छो। वा रे वा। कारण गावा गावाची महिमा। गोकुळी उतरले रामा। गोकुळी उतरले रामा। रामा। कारण वो दन सेवालाल महाराज, हा, भविष्यवाणी केताणी चलो। चलो। काई केताणी चलो गो रे? हा। बचन केगो रे भाया। ए बचन केगो रे भाया। हा, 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 हा। वा, वा। ए जताना तारे गोरू। हा, बचन केगो रे भाया। जतान मारे गोरून। जतान मारे गोरून। मारे गोरून काई केगो? हा। महाराज लोक दारू पियो करन केगो काई? कोनी। नी रे। हा। महाराज लोक लट्टा वदाव करन केगो काई? हो। महाराज लोक धडधडी नो करन केगो काई? हा, हा। दच तापर। तापरी दचो। तू फुलेस मत तापरी चोट छ। बेन फतू महाराज कुदो तो कुदो, ये 90 वर्षे डंगरान ताल कशेन करणू? एम रेगोचच काई मासी आप। येर धोती उतरेन जोर कररीच। अरे हा बरं, पण एक एक बरं मरवतानी खोरी करच आहे। हा। एक एक बरं। हा? ठेवत होते। हा वा। काई ज्ञान हो। का केरो छू म? हा। असो भजन समाजेन सेवालाल महाराज केताणी। चलो। चलो गो रे। रपिया कटोरो पाणी बग जाए। ए बळदेरो सिंग सोनेरो बिया। ए साधे साधे गो रे भाया। हा, हा, हा। वा, वा। हा, तलाव भरे ते खाली आयो रे ते राजू। हा। रुंगळीन पाणी चालू र। वो दन सेवालाल महाराज को रपिया कटोरो। पाणी बग जाए। अरे येंदून काई मालम छे राखाळे ऊन। हाव। ये काई खपकाव जूतन। हा। धरतीरो घाघरो काई गरज छे रात। आकाशेर साडी। हा। काई गरज? दवाळीन भेनेन दराईनी उई वांदरन काई खपकातो इनच। जुवाळो काई कचू जुवाळो। भेने मेनेन दराईनी नाता आकाशेर साडी। डागळे छोरी कन्याकुमारी। यार डागलो मागलो बुडकाची न वकडन फेकू आज। तार डागळेरी थुणी, तार डागळेरी थुणी एके मिनिटे मोकळूच पण दुसरी फेरी। खरन केरो छू म। अरे थांब रे राजू तू। येंद्रो डागळो बकम दे मोळी बांधन। डागळो पूर्ण सळगावू तारो बुडकाती। तो नाही बाळ नाकू तारो जय सेवालाल। काई करतो हिंडस? काई नंबर लागे वाळोस? तू बोलतो जो मत नी फुफा हेटेती। हा। फुफा झडपीची काय म्हणजे रे। फुफा तू बोल मत नी जरा शेखर। काई केलो? मलकेर खबर पलके म्हणजे काई वात छ? आजेर काळेर मोबाईल। आजेर काळेर मोबाईल ज्ञानेश्वर महाराज। हा। हा, दिल्लीर बात। गलीम काय ऐकला? आजेर काळेर टीव्ही। टीव्ही। हा। 12 को सेपेक। दिवो लाग जाए। दिवो लाग जाए। शाबास। मायन बेटा। घाणी वे जाए। हा। रपिया कटोरो। पाणी बग जाए, कडबार पुळी पालकीम बेस जाए। पालकीम बेस जाए। शाबास। चली गी राजू। हा। वेगी। वेगी बात। सासुर वात सांभळ कोनी बोडी। वेगी महाराज। हा। हाव। बरोबर से बदल गो। शाबास। काई रेगो छ आब? काई छेनी। आजी जे धोती वाळो डोकरा बेटोच। वा। बापू, हाव। पेनार धोती कस र? नागमणी धोती लगेच। एक झारो पाणी आवतो डोकरीन डोकरा भिजाय काई? कोनी भिजाय, अतरी जाडी धोती वेती। अबेर काई धोतीच काई राजू? आधी ती दारवा कोई दे। अतरी पातळी लगी। चकाचक दारवा। आज भी देख, हा। जग जग वेगी वो डोकरी देख। हा। वो डोकरी। वा, वा, वा। घागरे वाळ, काचळी वाळ। हा। जग जग वेगी। वेगी, वेगी। आज भी गोरमाटीर संस्कृती छोडीच काई मारी याडी? देख नी। माते बोलणी। आबाई माते पर बोलणीस। मोसरेर बेटी। मोसरेर बेटीस। वन मर्यादा। वन मर्यादो कच। देख साडी वाळी। काई वेगो? पदर फाटार जाणो छ न, मोकळी झोकळी बेटी। रे तो मासी धाक माता रे, रे। कचरा नको। का? हा। गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी। राहिल्या त्या। आठवणी। दन चले जाय रे भडा। हा। लारती पछतावो। पार होयो। ई वेळ पुन्हा मळेनी रे। पुन्हा मळेनी रे। हा। कारण मनक्यार तीन गत वच। वच। बाळपणो दुधे नाही। दुधे नाही। घट जवानी। घे नाही। बुढापणो। खाटो भडस जामणे नाही। खाटो भडस जामणे नाही। वा। हा, बरोबर छ? हा। अभी डोकरा बापूजी बेटो छ राजू। वा रे वा। यार मुंडो सारी तांडो चुमो विये। हा नी। छोरी चुमी विये, छोरा चुमो। डोकरी, डोकरा। सारी तांडो मुंडो चुमो विये। 6 महिनारो नानक्या सो झोले विये जना। बरोबर। अबे डोकरा मुंडो कोई चुमच काई? हे। 5000 तो बेनवर मुंडो कोई चुमच काई? मुंडो कन, मुंडो ले जाईनी महाराज। का ले जाईनी? चले गे दन। दन। चले गे। चले गे। रेगी आठवण। रेगी आठवण। वा। कारण गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी। राहिल्या त्या आठवणी। आठवणी। वा। कारण हमार आठवण रे जायची आहे। हा। हम आयते पिपरी मा। आय ते तीन महाराज रे। तीन महाराज आयते रे। असंच बोले रे। काही बोले रे, काही बोले, काही बोले। काही उपदेश किदे रे। गाम सदरगो बडा। गाम सदरगो। आता आता नाम लेईचा। तिन्ही महाराज घर गे। घर गे पटके चालील महाराज कुमर को। दोई राखा ते चलो हो, काही कर। काहीच कर बापू। करण राजू, हा। का? हो। हे सर्व अभ्यास करू लागायचं। बरोबर। आटपट बाणी साधू की। फटकन लिखा न जाए। जो आदमी लिख लिया उसकी। खटपट भी मिट जाए। खटपट भी मिट जाए। मिट जाए। अभ्यास सावच। अभ्यास पण राजू वात काही वेगी, हमार तांडे मा आवगो घिसलडा। हा। पंचाळ। आवगो। पंचाळ। आयो। आयो। हा। अन मार बाप केला अनिल जो। जो। आपण वखरेर पाच शेवटान। लिया। अब वो घिसलदार न ठावत रे ते भले भले। हा। घिसलदार मातेम जोई रे काही को राजू। हा। म लेगो। लेगो। अन पाच वन दे नाको मामा। मामा। हमार पाच शेवट द। शेवट। अन तपा नाको। हा। आयरने पर। मेल दिनो। मेल दिनो। वा। कोरी नाम रे येसु। येसु। कोरी नाम रे। येसु। अब ई काही कर। हा। आ वळो आकुडा हानु मेल the. Mail the. अन कोरी सामूर घन मारेरो काम। हा। घन मारेरो काम केर सामू। कोरी सामू। अन ई जागा बताव। बता। येसु। हाई मारुसु। कोरी वतच घन खपका। येसु। हाई मारुसु। अन कोरी। वतच घन खपका। अबे घिसलदार मातेम जु खजायन लग्गी। हा। एना आंगळी ती खजाले। या आकोडा घालून खजाय। आकोडा मातेम घालून खजाय। हा, येसु हाई मारुसु। घिसलडा यगडी, फास यगडी, चिमटा यगडी। केती? नेम चुके। नेम चुके। नेम। नेम, नेम। पुरो हुगो। नेम पुरो हुगो। चक। चक। हा। कारण नेम मत हुके दो। हा। कारण ये समाजेन कतरी वजाळेम लायेर प्रयत्न करो। बरोबर। अंधारे सामू ले जायेर प्रयत्न मत करो। आणि ऊंच पाळी मत लाव। ऊंच पाळी होटो लावजो मत। हा। कारण तू क्या बलवान? तेरा समय बलवान। हा, बचन केगो रे भाया। जतान मारे गोरू ना। काही काही केगो। काही ना। रपिया कटोरो पाणी मा खजाय। ए मायना बेटा भारी वेजाय। ए साधे साधे गोरे भाया। आहा। वा, वा। हा, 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 रपिया कटोरो पाणी वग जाय। बळदेरो सिंग सोनो वेजाय। सोनो वेजाय। असो उपदेश समाजेर माहिती करन पारब्रह्म जगतगुरु सेवा भाया। चलो। चलो गो, भूत न भविष्य व कोनी। वेवाळो छे। वेवाळो छेनी। करन सेवालाल महाराज नाईक साहेबेरो राज होटो लायेर विये, तो बोलो तम मुकाबला करो और बदल कोनी केरो म। पण कधीतरी समाजे पर थोडसे को। वा, वा। पंकज ठेकेदार, रेवाळ दारव्हा, ये भिया सामुतून 101 रुपयामध्ये धन्यवाद। हा, धन्यवाद छ, करन वेळेरो बंधन छ। और साथोसाथ रवि जाधव, रेवाळ उमरी, इंदूर सामुती 21 रुपया, विशाल राठोड, भाई गौ, इंदूर सामुती 51 रुपया दिने के धन्यवाद। करन, अबे ताणू वेळ दिने, वेळे बद्दल धन्यवाद मानू छु आणि मारे कार्यक्रम आता थांबू छु। पोवारो सेवा भाया पोवा। हे उमरीरो जेतालाल उमरी दिया। आणू लागो बमाला लाले ना रे हो। अरे सेवा भाया तू। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय रामराव बापू।